नौकरी पे जावै हैं, नौकर बना के रख रखे हैं घरां। ना जाइयो, घरे भला, अपणे घरां ही रहियो। हाय, उस बुड्ढा गेल अर उस बुढ़िया गेल न्यू बन रही है। और घर का तो वे करे, वे अपणा नौकरी करे। ठीक है बेटा, ध्यान तै जाया कर, ध्यान तै आया कर, हैं? कोई नहीं, ठीक सै। हाँ। घी सीधी आंगली तै नी लिकड़ै जे, टेढ़ी करके काढणा पड़ै है। मतलब मैं समझी कोन्या बेबे। ए बेबे, खड़दू करणा पड़ेगा तन्नै, फेर मानेगा। तो कहूँ हूँ, समझ में तो आपकै कोनी आंदी। लाग्गै मन्नै तेरे कान भर राखे किसे नै। किसने भर दिए कान? किसे नै ना भरे मेरे कान, सारी समझू हूँ मैं। अरे मैं तेरै ठीक समझाण लाग रहा हूँ, तू इबे भी समझ जा। बात तो सदा ही गलत लागी। हाय बेटी, न्यू बता, गामां बरगी रीस हो के, के खावांगे शहर में? तेरे के धरया हमारे गाम में, न्यू बता दे मन्नै एक बार। अरे कित लिया है मन्नै, इसतै बढ़िया था अपणा गाम नै बढ़िया था। सारा देखियो, रोड भी टूटा फूटा पड़ा है। कुछ कोनी है, कॉलोनी नई कटी है, थोड़े दिन में बढ़िया डेवलपमेंट हो जाएगी उरै। बेरा न्यू ही माहौल लाग्गै मन्नै तो। शहर तै बढ़िया तो अपणा गाम में बढ़िया था। गाम में रही तो कोनी फिर तू? और कितनी दूर रह गया रे इब? थोड़ी दूर है, वो आगे खड़्या पावैगा, फोन कर रख्या है। कोई फोन करया था, इब तक खड़्या ही ना पाया है वो। पैदल चालती चालती थक गई मैं तो, बेरा नी कितनी दूर है। वो बैठा है। आएगा इब तो। और भैया जी? लखन आ गया? आ गया भाई। राम राम जी। ठीक सो? जमा ठीक ठाक भाई, पैरां तै चाल चाल के जमा थक लिए। अच्छा। बस उरे ही तो यो राव भाई। आ जा, उरे है। ये उरे है जाखड़ भाई। अच्छा, यो मकान है क्या? हाँ। चलो, लो, पहुंचेंगे। बहुत टाइम लग गया है। कहते बस में लेट हो गई थी जी। और यार, बस लेट हो गई। फिर मोटरसाइकिल ले आंदा। मोटरसाइकिल 3 दिन हो गए मिस्त्री धोरै खड़्या है। क्या दिक्कत आएगी? दिक्कत बस होगी इन्होंने। चलो, आ जाओ। ले बाहर जा, खड़ा जा। अच्छा, यो रूम है? हाँ, एक कमरा तो यो है, या रसोई है। अच्छा। यो लैटरिन बाथरूम है। यो सामान? सामान तो यो टाबरां का पड़्या है अपणा। ठा लूंगा, जुणसा थारा यूज का हो, चाहे यूज भी कर लियो ताम, कोई दिक्कत कोनी। चलो, वो तो कुछ पड़्या है। एक या खाट पड़ी है, कुर्सी पड़ी है उरै। खाट या मेरे आली यूज करो तो या कर लियो, बनी थारी ले आइयो। रख लो। वो भी तो आवेगी। हाँ। आ जाओ। लो, बढ़िया है, लो। आ जाओ, बैठो भाई। बैठ गए भाई, थक लिए यार तुम। थक लिए तो बस में आए हो, बस तो उड़ै तार दे फिर, जाट धर्मशाला के धोरै तार दी होगी। हाँ, उड़ै तार। चालणा कितना पड़्या पैदल? पैदल तो चाहे टेम्पू ले लेंदे ताम, टेम्पू सीधा उरै तार के जावै रे। इस कॉलोनी का बेरा तो कोन्या। चलो कोई नहीं, राम राम तै बेरा पाट जाएगा, रहोगे ना, सारा सौदा की सेटिंग हो जाएगी। और रेंट रूंट? रेंट वाली तो बताई थी तेरे लगे, वही है। कोई नहीं, वो आपां फोन पे बात कर लेंगे। बाकी किसी चीज की समस्या कोनी रहे, पाणी 24 घंटे, मोटर दाबो अर मीठा पाणी है, क्यां की दिक्कत कोनी। ये दिक्कत नहीं आनी चाहिए। हाँ। जो फोन करे भी फैसिलिटी चाहिए अपन तो। हाँ, सारी फैसिलिटी है, कोई दिक्कत कोनी। ठीक है, ताम कर लो आराम है। ठीक है? ठीक है भाई। ठीक है भाभी। यो किसा शहर है? नू कह था शहर में तो नू है, नू है, यो तो गाम तै भी बेहतर का है। इसतै बढ़िया तो आपां गाम में ही ठीक थे। आ गई तेरे समझ में? मेरे पै तो ना रहा जा इसा। देखिए कितना कबाड़ खिंड रहा है, यो कोई घर है? सफाई तो अपणे हाथ में है। किसी सफाई है, मेरा बस की कोनी है सफाई करनी। इमे कोनी सफाई कर लें यार, घणा सा सामान भी को लेणा पड़ा अपने, ठीक सै। नू कर आपां चल, उल्टे चलांगे घर नै। उल्टे चलांगे? इबे नई नई आई है, रह के देख थोड़े दिन, जी लाग जाएगा। नू क्यूकर लाग जाएगा? तू तो नू कह शहर में चलांगे, यो शहर है? गामां तै भी बेहतर का है, कबाड़ खिंडा पड़्या है। पहला तन्नै जिद्दी बांध राखी थी, बोली मैं शहर में जाऊंगी, शहर में जाऊंगी, इब तो हट के खड़ी होगी। तो मन्नै गाम में आण की कोनी कही, गाम में तो उल्टा ही गाम में ल्याके गेर दी, मन्नै शहर की कही थी, यो इसा शहर होवै है के? थोड़ा रह के देख, तेरा जी अपने आप लाग जाएगा। लागता कोनी, लाग जाएगा मेरा तो जी, मेरा तो ना लागे। अरे ये साफ सफाई कर ले आपां, इसने बढ़िया बना ले। हाँ, इसको बाद में संगवा दूं मैं, यो एक काम है इब। उड़ै भी मैं करया करदी, उड़ै भी आके मैं कर ल्यूं। तो करे तो होगी और मैं करूंगा। मेरा बस की कोना। घर का काम तो लुगाई ए करया करे। फिर इतना यो करया करे, देखिए क्यूकर कबाड़ खिंड रहा है। घर भी लेणा आया और यो भी इसा लेके गेरया। ढंग का तो ले लेंदे कम से कम। बढ़िया कॉलोनी है, बढ़िया आदमी है। ढंग की। ठीक सै, सारी चीज की सुविधा है। देख लिया। कॉलोनी तो इतनी बढ़िया बढ़िया है, रेंट पर घर लेणा था, पर और किते लेके देंदा। जरूरी है यो लेणा? इस कॉलोनी में कमी के है, न्यू बता। कमी है, कमी है, देखिए, बाहर गली भी इसी बेकार है, घर भी इसा बेकार लेके गेर दिया। कोई बात कोनी, थोड़े दिन रह के देख। अर फिर तेरा अपने आप जी लाग जाएगा। अपना भैंसां गोबर गेरी जांदी, गाम में तो थी कम से कम। सारा दिन ताती ना रहा कर, किमे दिमाग ने भी ठंडा रख्या कर। मन्ने के कही, काम की बात तो कहूँ हूँ, इसमें छो मारण आली कौन सी बात होगी? कोई बात कोई ढंग का घर ले लेंदे, या ए तो कहूँ हूँ। छोड़ इन बातां ने, मैं मार्केट में जा आऊँ, किमे राशन पाणी ले आऊँ, अर तू इतना थोड़ी साफ सफाई कर ले। ठीक सै, ले आओ, सारा सामान ले आइयो, कदे फेर बार बार में भाजणा पड़े। वो नहीं भाजणा पड़े, ले आऊंगा। ठीक सै? ठीक सै, ले आओ। गाम में तै ल्याके न्यू है शहर में, यो देख लो शहर कबाड़खाना। हो लिया तैयार? हाँ, हो लिया। वो रोटी घाल दी मैंने उसमें बैग में ही। ठीक सै। Our new कहूँ थी, वो दूध आली सेटिंग कर लेंदे, बंधवा लियो किसे कै, थैलियां की चा बढ़िया ना लागती। दूध आली तो अजय तै कहणा पड़ेगा। फिर अजय ने दूध की कहो ना, तो उसकी पाणी की टंकी की और कह दियो, वा फुट्टी पड़ी है ऊपर की पाणी, सारा पाणी मन्ने बाल्टियां तै भरया, दुखी होगी, बार बार में मोटर चलाणी पड़ेगी। अच्छा। न्यू कह दे एक टंकी धरवा दे ऊपर। चलो, मैं इब्बे फोन करूँ उस धोरै, मैं भी लेट होऊंगा फिर। उसकी टंकी की सेटिंग करवा जाएंगे। वो भी जरूरी है। एक बाल्टी पाणी चाहिए तो बार बार में मोटर चलाणी पड़े है। हेलो, क्या हाल है जी भाई? भाई वो टाइम है तो एक बार घर आ जा यार। हाँ, काम था वो, दूध दाध आला कोई है तो बता यार। चलो, आ जा। ठीक, लावै है वो। फिर तो हम तो लेट हो जाओगे। टाइम मिल के चले जाइए, उसने बता दियो टंकी पाणी की सेटिंग करवाणी उसकी। अर दूध एक न्यू कह दे घर नै ही दे जा, म्हारे ल्याणिया कोई कोनी। मेरी बात सुन, मैं तो हूँगा लेट, और उसने दिखा दियो, वो आप देख लेगा। ले इसके 10,000 रुपये हैं रेंट के मकान के। इब्बे पहले आए तो अपन थोड़े दिन देने तो पड़ेंगे, शहर में एडवांस चल्या करे। चलो ठीक सै, दे देंगे। ठीक सै नी, और आज तो कह दी मेरे के फोन पे बात कर लेगा। चल ठीक सै, मैं तो लेट होऊंगा, फिर जाऊंगा। ठीक सै, जाओ। यो बैग तो ले जाओ। अरे यो रह गया के? और इसे में घाल रखा मैंने रोटी आला टिफिन। Our new करियो, सांझ नै आंदी हाण सब्जी ले आइयो। कोन ले आऊंगा, ध्यान रखिए, ठीक सै? ठीक। बताइयो, एक और खर्चा हो गया। गाम में या तो कोन थी, घर का तो किराया ना देणा पड़ा करदा, ये 10-10 हजार रुपये किराया और देणा पड़ेगा। मेरी भी के बुद्धि फिरी है शहर की। चल कर लियो काम, आओगा जब दे दूंगी उसने। जाखड़ है? जाखड़ है? कौन है? मैं तो भाभी जाखड़ की तोड़गा। वो तो ड्यूटी पर गए हैं बेब। अच्छा, जा लिए? हाँ, आ जाओ, बैठ जाओ। चाय बना दूँ? ना, चाय कोन पींदा भाई, पाणी ले दो, पाणी पी लूंगा। ठीक सै, ले आऊँ। लो पाणी। के कहो थे भाभी, फोन करया था, काम था किमे? हाँ, काम था वो, मखा म्हारा दूध बंधवा देते, क्योंकि हम तो नए हैं इस शहर में, हमने तो बेरा कोनी। अर थैली आला दूध की चा बढ़िया ना लागती हमने तो। तो अपना तो सुंदर दूधिया घाल्या करै, उती कह दूंगा, वो घाल जा करेगा दूध तो। हाँ, तो कह दियो, हम तो जाणदे कोना उसने। कोई ना, मैं कह दूंगा उती। अर वो दूसरी वा टंकी धरवा देंदे, न्यू कहूं थे टंकी धरी, या तो फुट्टी पड़ी है, इसने बांदरां ने फोड़ राखी है। बार बार में एक बाल्टी पाणी भी लेवां ना, उसमें भी मोटर चलाणी पड़े। चलो, मैं प्लम्बर ने बुला ल्याऊंगा और टंकी धरवा दूंगा। ठीक सै, फिर ये दो ही काम थे। ठीक सै। और वो 65 रुपये किलो घाल्या करै दूध। ठीक सै। जितना भी लेंगे उतना तो देना ही पड़ेंगे। बता दियो जितना लेना है। कोई बात ना, वो तो बता देंगे। और वो रुपये दे के गए थे तेरे भाई मकान के किराए के। लो। किराए वाली तो रहने दो री बे। ना ना, इसी कौन सी बात होगी, लो किराया है तो लो। उसका नाम का तो आ गया किराया, और यहाँ पर रख लियो। ना जी, न्यू अच्छा ना लगा, लो। आप ये रख लियो और करवा चौथ का बढ़िया सूट ले आइयो। ना जी, सूट तो वो अपना आप ल्या देंगे, बिना कहे ल्या दें, मेरी कहने की जरूरत ही कोना होंदी उनने। तो वे तो आपका नाम का ले आवेंगे, आप मेरे नाम का ले आइयो इनमें तै। क्यों, आपका नाम का मैं क्यों ले आऊं सूट? क्यों, मेरे नाम का कोनी ले सकते आप सूट? आप कहना के चाहो हो, साफ साफ बताओ ना, मैं समझी कोना। देखो, मैं आप तै साफ साफ बात बता दूं, जिस दिन तै आप मन्ने देखे थे ना, उस दिन तो नींद भी कोनी आंदी रात ने। ये के कहण लाग रहे हो? कहण को लाग रहा, ये शहर में आम बात है, गाम वाला सौदा छोड़ दो और बाकी सोच के बता दियो। किसी भी चीज की दिक्कत कोनी आने दूं आपने, टेंशन ना लियो, क्यां की ना किसी ने बेरा पाटे। और बता दियो मन्ने, इब मैं जाऊँ हूँ। के कहण लाग रहा है? तू गलत तो ना करण लाग रही है? कल ने उसने बेरा लागेगा, के सोचेगा वो, अर छोह में भी आओगा। वो तो यो ठीक कहवे है, किसने बेरा लागे है। पर सुनीता, करूँ तो मैं के करूँ, मेरे तो समझ में ना आ रही। यार, वो तो शहर में किसने बेरा लागे है, इब तो मैं शहर में आ गई हूँ, गाम वाला भूत तारना पड़ेगा मन्ने। रुपया खातर बेरा कोनी के के करना पड़ जा। अर यो कमा के ले आओगा, उसमें घर खर्चा चलावांगे क्यां का? देखी जागी, मान ली इसकी बात, जो होगी वो आगे की आगे देखी जागी। इसने बेरा लागेगा ना लागेगा। दूध ले आवे। 1 किलो ही घालना है जी। ठीक है जी। और न्यू करियो, सुबह है ना जल्दी आ जाया करो, क्योंकि ड्यूटी पर जाओ है ना। लो रुपये। ना जी, रुपये की तो बात हो रही है, कोई ना, महीना पे देने रुपये तो। किस तै बात हो रही है? अजय से बात हो रही है मेरी। आप चलो, जाओ, ठीक है। कोई दिक्कत नहीं। आगे। हाँ, ये ले। के इसमें? देख ले के है। सूट? ये क्यां खातर ले आए हो? आपने रुपये दिए तो थे सूट के जब। तो फिर वो रुपये और काम आ जाएंगे। क्यों पीसे खराब करे हैं? पीसे खराब की तो हैं, पीसे के तेरे तो अच्छे हैं। अच्छे तो कोना, फिर भी और कुछ ले आंदे, जरूरी थोड़ी ना सूटां पर सारे रुपये खराब करन के। अरे पागल है, मन्ने के करना है पीसा, मन्ने छाती पे धर के ले जाने हैं, थारे खातर कमाऊं हूँ। अच्छा, मन्ने एक बात पूछनी थी थारे तै। पूछो। ब्याह हो रहा है थारा? तन्ने के लागे? मन्ने तो लागे है कि नहीं, तमने के बेरा सूट न्यू लिया करें कि भाई देखो कितना बढ़िया सूट लेके आए हो। मैं इतना बड़ा हो गया, मन्ने सूटां का कोनी बेरा इब लगे। ना ना, किमे न किमे रोल लागे मन्ने तो। हो रहा थारा ब्याह, झूठ बोलो मेरे तै। छोड़ यार तू इन बातां ने, और सुना। बस और तो ठीक ठाक सूं। 2-3 दिन आए कोना घर ने, के बात होगी? मैं बाहर जा रहा था 2-3 दिन। फिर बताई भी कोना था हमने फोन करके ना। काम ही सा हो गया था थोड़ा, हाँ। अर इब यो पैर लिए करवा चौथ पे। ठीक सै, तम इतने प्यार तै ले आए हो, मैं पैरूं भी ना गी। हाँ, और मैं आ जाऊँ, चाहे मन्ने 5 मिनट का टाइम लागी हो। ठीक सै तो। ठीक सै। चा बना ल्या दूं थारे खातर? ना, चा कोनी पींदा इब मैं, इब तो जाऊँ हूँ। ठीक सै तो। ठीक। दूध ले जाओ भाई। ला भाई। और हिसाब किताब अपना? हिसाब किताब तो हो लिया जी मेरा तो। हो लिया? अजय ने दे दिए पीसे। अजय ने पीसे दे दिए? हाँ, 1 तारीख को दे दिए थे। और ये डलण लाग रहे, अगला महीना में। यार, दूध मैं घालूं, हिसाब किताब वो करे। जी, मन्ने तो पै दूध घालण की कही ना है, मैं अभी हिसाब किताब मैं करूँगा, तो उससे ही करूँगा मैं हिसाब। कितने दिन हो गए भाई? मन्ने तो 1 तारीख ने पैसे दे दिए थे जी। 1 तारीख ने पैसे दे दिए? हाँ। और थाम बतला लियो जी, के बात है, क्यूकर के सिस्टम है। साला है। चलो भाई, ठीक सै। ठीक है जी। छोड़ दे बेरा मन्ने, छोड़ दे बेरा मन्ने, तू आ गया। हाँ। के बेरा, कौन आ गया? मन्ने देखे वो आ गए। अच्छा, जमा वो हो रही जावै है, को हमने भी याद कर लिया कर। याद तो करूँ ही, इसी थोड़ी ना बात है। मन्ने देखी टाइम हो रहा है, आ भी गए हों। चलो कोई ना, आजा बैठांगे। चल। के बात, फोन करके भी ना आया? कम से कम फोन तो कर देंदे अक मैं आऊँ सूं। अच्छा, फोन करके आणा पड़या करै मन्ने? ना, इसी बात कोनी, फिर भी न्यू घर ना पा जा फिर। कदे 8 बजे तै पहलां आओ हो? आ भी जाऊँ, उल्टे लाग रहे हो जब। Our new ना रोज रोज आणा ठीक कोन्या। चलो, घणी बातां छोड़ दे। आ जाएंगे टाइम से। दूध ही आ गया, दिखा, दूध घलवा ल्याऊँ। रोज ही घलवाऊँ मैं, आज थाम घलवा ल्याओ। दे दे फिर। चलो। जल्दी आओ जी। ले भाई। अरे जी। हाँ। ठीक है ना सै? ठीक सै भाई। तेरी सुणा सुंदर। मेरा तो ठीक सै। कितना लिया रहे हैं? 1 किलो लेवे। थोड़ा सुथरा घाल यार, अपने बंदे। सुथरा तो घाल दूंगा। तेरी भी की बात दे दे। मेरी के बात दे दूं? और आज तो तरी तरी में चालण लाग रहा आजकल तो। तरी क्यां की? और की? तेरा के काम रही? किराया मकान दे रखा थी, इसका मतलब। तो किराया दे रखा, मोल थोड़ा दे रखा है। फिर उनका घरां बैठा है तू। भाई घर कोनी, दूसरे किराएदार भी तो हैं, किराया लेण आ रहा मैं तो। अच्छा, मैंने तो सोचा मैं कि दाल में काला लग गया भाई। ना, ना, इसी कोई बात कोनी। चलो, ठीक है। ठीक है। वही, लियो, वही जी सा। किस्मत आग लागी। ए, म्हारे बरगे देख, 20-20 साल होई काम करदा नी। म्हारे कानी कौन देखा था भाई, सकली सी भाई। चलो भाई, आगला घर देखां आप। टाइम के हो रहा है? आणा ही हो रहा है, के बेरा आ भी जा। घलवाया है दूध, दूध कित है? दूध मैं फ्रिज में धरया है। इब तो न्यू कहूँ मैं, तम घर ने चले जाओ, आण ने हो रहे हैं, टाइम हो रहा है, बिना काम ना पंगे खड़े हो जाएंगे। 5 मिनट आए ना कोनी, बिक जे, बिक जे, बिक जे, बिक जे। फिर वो ऊपर तो आ जाएगा, जब और ना कलेश हो जाएगा। कद आओ हो? 8-9 बजे तो पहला कोनी आंदा। एक बार टाइम देखो, 7:30 हो रहे हैं। फिर 7:30 और 1-1.5 घंटा और लाओ। हाँ, और पहले आ गए फिर। बात तो अपना माननी नहीं कोई भी। चल फिर एक काम कर तू, चाय बना ले अभी। ठीक सै, तो मैं चाय बना ल्याऊँ। चाय पिया दे, फिर बिक जाऊंगा। पक्का है ना फिर? चल ठीक है, मैं चाय ल्याऊँ, बना के ल्याऊँ। दूध ले भाई। ले भैया, न्यू करिए, पर्ची ले। और 6 महीना का हिसाब हो गया थारा। अच्छा जी। ठीक है, पैसे 2000 जमा हो रहे थारे, और बाकी के रह गए 7000 रुपये। तेरे पापा ने कह दिए, दे देगा, हैं? ठीक है। और ना देगा तो फिर मैं दूध कोनी घालूंगा। ठीक है। भाई साहब, रुकिए एक बारी। अरे, क्या हाल है भाई साहब? ठीक ठाक। हाँ भाई साहब। यो अजय थारा रिश्तेदारी में पड़ेगी? ना तो। यार दोस्त हो पुराना कोई? ना। तो और कोई रिलेशन हो थारा? ना भाई, मन्ने तो यो नेट पे सर्च मार के ने अच्छा। यो कमरा लिया था इससे। के बात थी, बात बता। अजय यार, मैं दो तीन बार देख लिया भाई साहब, थारे घरां बैठा पावा। म्हारे घरां? हाँ। तेरा कोई गलतफहमी होगी होगी। अरे, इब भी दूध उसने ही गलवाया था। हैं? उसने दूध गलाया ही। अर नू कहता, दूध बढ़िया घाल दिया कर इनका भाई। यार, दूध तेरा बढ़िया है, दूध हमने पीना है, उसने थोड़ी पीना है। हाँ, तो देख लियो, मैं आप कदे वहाँ हल्का दूध घालदा हो, कदे थम कही हो उसने। चलो भाई, भाई, मैं देखूंगा। एक बात सुनिए मेरी, मेरा जिक्र करिए ना। ना। ठीक है ना? कोन करूँ। कदे मेरी रोजी रोटी पे लात मार दे भाई। ले भाई, अपनी तो कदे कोन बनी, और आगे स्वाद में भी नहीं रेत गेरांगे आपां तो। देखूंगा आज कितना दिन स्वाद लेगा। अलबत्त तो ये भी बड्डा बड्डो ही पाओ ही करा, सवेरे रिजल्ट मिल जाएगा। इतनी दूर क्यां तै बैठा है? कुछ ना, पी लो। फिर उरा ना बैठ जा थोड़ी ही। बस। सारी हाण खड़ी खड़ी क्यां तै रहा कर? किते मन्ने कुछ कही है आप तै? और वो आ जाएगा, वो आ जाएगा, वो आ जाएगा। सही कहूँ हूँ, काम की बात कहूँ, उसमें तो तमने छो उठा है। चलो कोई नहीं, भीग जाऊँ मैं, तड़के दिन में आ जाऊँगा। हाँ, तड़का आ लियो। 8 बजने में 10 मिनट कम है, आण हो रहा होगा। और बता किमें। बस कुछ ना, और तो क्या बताऊँ। बता दिए, किसी चीज़ की कमी महसूस ना करिए। ना ना, जो मकान का किराया जो आप देण लाग रहे हो, वो तो मेरे धोरे इकट्ठा होण लाग रहा है। और रही बात दूधिए की, उसका भी आप हिसाब करण लाग रहे हो, मन्ने क्यां चीज की जरूरत कोना। अरे फिर भी और किमें कसर हो तो तू बता दिया कर, टेंशन ना लिए क्यां की। ना। अच्छा नू बता, करवा चौथ आला मैं सूट लिया था ने, उस खातर किमें कहा तो नहीं होती जाखड़ ने? ना ना, उसने बेरा ही ना लाग्या, पूछे तो था, पर मन्ने नू कह दी, मखा इब घर ना गई थी ना, उड़े तै लेके आई थी, किमें ना बोल्या। एक बात सै, पूरी तेज पड़े तू भी। तन्ने बना दी तेज, थी तो कोना मैं। के करूँ, सारी बात झूठ बोलनी पड़े है, झूठ सिखा दी मेरे ते भी। झूठ क्यों होती ना, वो घर ते ले आई थी, सही करे काम तने। नू ए कही थी, ये बातां बातां में के घोलण लाग रहे हो, टाइम हो रहा, उसका आण हो रहा है। जी तो कोन करदा जाण ने। तड़का फेर आ जाइयो। चलो, ठीक है फिर, हैं? ठीक है। ध्यान रखिए। ठीक है। जाखड़। हाँ भाई। सुना दे। बढ़िया भाई। आ गया? चलो। क्यूकर आणे हुए? आने गया, वा टंकी में थोड़ी दिक्कत सी थी और पानी कम आया करता नीचे टूटिया में। वा खोल को राखी थी, प्लम्बर काम करके गया ना, वा पूरी खोल को राखी थी, आधी खोल राखी थी। जहाँ तक पानी तो कम आया करता भाई। हाँ, वो ज्यां तो आया करता। इब कोनी आओ कम, इब सही करया मोती। एक यार वो मिला था, दूधिया मिला था मन्ने। सुंदर? के कहता था? वो नू कहता पीसे पासे तन्ने दे दिए दूध के। हाँ, पीसे तो मैं मेरे आले दिए थे, जद गैल दे दिए थे। फिर बता तो दे यार, हिसाब किताब तो हिसाब किताब हो है। तो कर लेंगे, अपना कितनी बंडा यार, जाखड़। नहीं, बंडे तो कोन, फिर भी तने फिर पीसे तो पीसे हुए हैं। ना, कोई दिक्कत कोन, मन्ने मेरे आले दिए ना। फिर उन्होंने ले, उन महला, उन आले भी ले जे, मैं ले लूँ आपे उन पे। अच्छा। हाँ। चलो, वो बताइयो मन्ने कितने अपने, वो करांगे हिसाब किताब अपना। चलो ठीक है, बता दूंगा तने। और चाय पानी ले लेंदे? ना, चाय पी ली, भाभी धोरे बना दी थी। अच्छा। हाँ। ठीक सै भाई। ठीक, ठीक कह दी भाभी, आज तो 10 मिनट का पीछा रह गया। यार, उसकी बात ना सुनूं तो मन्ने उसका झूठ बोलना लग गया, और इसकी बात सुन के न्यू लग गया यो सही। बिना काम रोला भी कोन करया जांदा घर में। चलो। घणा टाइम लगा दिया आया है ना, मन्ने तो भूख बहुत लाग गई। किसी सोच, के करना आगे? तू किसी सोच में खड़ी है? कुछ ना, मैं तो उनकी बाट देखण लाग रही हूँ, चांद लिकड़ रहा है। ते चांद लिकड़ रहा, खड़्या तेरा आगे देख ले। नहीं, इस टाइम किसने कही थी आण की? और वो आण हो रहे हैं। वो कोनी आओ इबे, मेरी बात हो ली हमने उससे। के बेरा कोनी आवे। अरे मेरी बात हो ली, फोन करया था मन्ने। आधा पौना घंटा में आओगा वो। और आ गया तो और? आधा पौना घंटा तो पहला कोनी आवे। और तू अपना काम कर ले, यो करवाना आया हूँ मैं तो। बड़ी तावड़ लागी रहा थारे भी। चलो। इस साइड खड़े हो जाओ। सीधा यो ही देखेगी, पहला यो लावै भी किमे। मैं तो टिक्का भूल गई टाका। तावळ तावळ में। लो। थमने तो मेरा व्रत और खंडित करवा दिया। खंडित करवा दिया? यो व्रत तो पति खुलवाया करे। अच्छा, मैं पति भी कोनी? वा बात ना कहंदी। और? फिर भी उनका हक तो सही। चलो, कोई बात नहीं, खोल ले व्रत। वे भी आण नै हो रहे होंगे इब तो। कोई ना, आ जाएंगे फिर। न्यू करो, तम चले जाओ इब तो। चलो, ठीक है, मैं जाऊँ फिर। ठीक है। ठीक। बेरा ना मैं सही करूँ, गलत करूँ। आई कोनी अब तक। के बात है? उरे क्यूकर बैठी है? मैं थारी बाट देखण लाग रही थी। मेरी बाट? परेशान सी भी हो रही है? ना, कुछ ना, वो तो मन्ने भूख लाग रही है। और यो इतना पसीना क्यां तै आ रहा है? कहण तो लाग रही हूँ, भूख लाग रही है मन्ने और प्यास भी लाग रही है। चलो एक इतना लेट भी कोनी होया, घंटा ही लेट हूँ। तो मन्ने बेरा, सारा दिन की भूखी तिसाई मैं हूँ। चलो एक बार बैग नै धर दो उड़ै। उड़ै धर दो, चलो। थोड़ी सी आगे हो जाओ, आड़े थोड़ी ना, चांद तो उड़ै है। आ जा। बस जी, खा ले खाना। चलो।